गही आखिरी उल्ला या आखिरी सप्ताह मन्नाबआ लगदत। मुन्द नू मंगलो नू गुमला जिला ता कुँड़ुख़ सप्ताह 13 दिवस मनतारा। 11 तारीख उल्ला, 13 तारीख उल्ला राँची जिला ता बेड़ो कुँड़ुख़ करली दई लुरकुड़िया नू मनतारा। और इन्ना लोहरदगा जिला नू आखिरी उल्ला हेके कुँड़ुख़ दिवस सप्ताह गही इन्ना दव लेकन नाम होरमर हुरमी तरते ले जुटकर और हुरमी तरा, हुरमी किसिम गही नलना, बेचना, डंडी पाड़ना, एका एका ओहदा नू नीम प्राइज गुट्ठी ख़क्खरा होरमर गही जिया नू अकय दव लग्गिया। तो एंग्है आखिरी नू बअना रई का जेतना लूरगरियर इसन बरचका रअनर और तंग्है कुँड़ुख़ कत्थन परदना बिदना गही पत्त नू दव दव कत्था तिंगियर और एन्ने एन्ने कत्था तिंगियर कि होरमारिन इदिन इंगियारना रई। और जब तक ले नाम इस धरती नू रओत, ई कत्थन परदआ गे, बिड़दआ गे, तंग्है जिया ती जिया भर कोशिश ननोत और नम्है कुँड़ुख़ भाखा हिन्द राजी हुरमी गुसन बिड़रओ, एन्ने चिहुट होरमारिन नन्ना लग्गो। और हुरमी ती मुन्द बआ लगदन कि इसन जे भी व्यवस्था ननोर नम्है लूरगरियर, नम्है बस्तुर ख़द्दारिन बस्ता लगनर, होरमन एन्ने दव लेकन व्यवस्था नंजर और तंग्है अयंग कत्थन परदना गे इवंदा चिहुट नंजर को गेच्छा गेच्छा ती बरचर और होरमर बढ़िया ती होरमी तंग्है तंग्है भाखन परदआ गे चिहुट नना गे बाचर से लेखे नीन होरमारिन इदिन इंगिरना गही चिहुट ननके। कत्था गा बअना गे बहुत रई, लेकिन अक्कु बेड़ा हूँ मुंजरा लगी, ख़द्दर हूँ इतरा उतरा मनन लगनर। औंगे बस इवंदम एन बओन कि भाई जेतकम इन्ना कोहा लूरगियर गने नीम मेंजकर अदिन जिया नू उंगियारके और इदिन परदना गही चिहुट ननके। नम्है टाटा स्टील फाउंडेशन ती रितेश टुडू नम्है एकसन एकसन सेंटर चलरआ लगी कुँड़ुख़ कुड़िया गही अदिन एरा खोजा गे बरचकर रअदस और एरा लगदस कि नम्है कुँड़ुख़र एकासे तंग्है नन अयंग कत्थन परदना गे चिहुट नंजका नर और ननन लगनर आस कुसमारआ लगदस।